मेरे प्यारे परोआर दे सदस्यो, नमस्कार। मन की बात च तुं'दा इक बारी फ्ही सुआगत ऐ। एह् एपिसोड ऐसे समें च होआ करदा ऐ जिसलै पूरे देसै च ध्यारें दी उमंग ऐ। तुसें सभनें गी औने आह्ले सभनें ध्यारें दियां मतियां-मतियां बधाइयां। साथियो, ध्यारें दी इस उमंग दे बिच दिल्ली दी इक खबर थमां गै में मन की बात दी शुरुआत करना चाह्न्नां। इस म्हीने दी शुरुआत च गांधी जयंती दे मौके पर दिल्ली च खादी दी रिकार्ड बिक्री होई। इत्थै कनॉट प्लेस च इक गै खादी स्टोर च इक गै दिनै च 1.5 करोड़ रपेऽ शा मते दा सम्यान लोकें खरीदेआ। इस म्हीनै चलै करदे खादी महोत्सव ने इक बारी फ्ही बिक्री दे अपने सब्भै पराने रिकार्ड त्रोड़ी दित्ते न। तुसें गी इक होर गल्ल जानियै बी बड़ा खरा लग्गोग। 10 ब'रे पैह्लै देसै च जित्थै खादी उत्पादें दी बिक्री बड़ी मुश्कल कन्नै 30,000 करोड़ रपेऽ थमां बी घट्ट दी ही, हून एह् बधियै 1.25 लक्ख करोड़ रपेऽ दे आलै-दुआलै पुज्जा करदी ऐ। खादी दी बिक्री बधने दा मतलब ऐ एह्दा लाह् शैह्रा थमां लेइयै ग्रां तक्कर च बक्ख-बक्ख तबकें तक्कर पुजदा ऐ। इस बिक्री दा लाह् साढ़े बुनकर, हस्तशिल्प दे कारीगर, साढ़े करसान, आयुर्वेदिक बूह्टे लाने आह्ले, कुटीर उद्योग, सभनें गी लाह् मिला करदा ऐ। ते इ'यै ते वोकल फॉर लोकल अभियान दी ताकत ऐ। ते बल्लें-बल्लें तुसें सभनें देशवासियें दा समर्थन बी बधदा जा'रदा ऐ। साथियो, अज्ज में अपनी इक होर गुजारिश तुं'दे सामनै दोहराना चाह्न्नां ते बड़ी गै बिनती कन्नै दोहराना चाह्न्नां। जिसलै बी तुस सैलसफा पर जाओ, तीर्थाटन पर जाओ, तां उत्थूं दे मकामी कलाकारें आसेआ बनाए गेदे उत्पादें गी पक्क गै खरीदो। तुस अपनी उस यात्रा दे कुल बजट च मकामी उत्पादें दी खरीदारी गी इक म्हत्तवपूर्ण तरजीह् दे रूपै च पक्क गै रक्खो। 10% होऐ, 20% होऐ, जिन्ना तुं'दा बजट बौंह्दा होऐ, लोकल पर पक्क गै खर्च करेओ ते उत्थें गै खर्च करेओ। साथियो, हर बारी आह्ला लेखा इस बारी बी साढ़े ध्यारें च साढ़ी प्राथमिकता होऐ वोकल फॉर लोकल, ते अस मिलियै उस सुखने गी पूरा करचै। साढ़ा सुखना ऐ आत्मनिर्भर भारत। इस बारी नेह् उत्पादें कन्नै गै घरै गी रोशन करो, जेह्दे च मेरे कुसै देशवासी दे परसीने दी मैह्क होऐ, मेरे देशै दे कुसै युवा दा हुनर होऐ, ओह्दे बनने च मेरे देशवासियें गी रोजगार मिले दा होऐ, रोजमर्रा दी जिंदगी दी कोई बी जरूरत होऐ, अस लोकल गै लैगे। पर तुसें गी इक होर गल्लै पर गौर करना होग। वोकल फॉर लोकल दी एह् भावना छड़ी ध्यारें दी खरीदारी तक्कर गै सीमित नेईं ऐ। ते कुतै ते में दिक्खेआ ऐ, देआली दा दीया लैंदे न ते फ्ही सोशल मीडिया पर पांदे न वोकल फॉर लोकल। नेईं जी, ओह् ते शुरुआत ऐ। असें मता अग्गें बधना ऐ। जीवन दी हर जरूरत साढ़े देसै च हून सब किश उपलब्ध ऐ। एह् नजरिया छड़ा लौह्के दकानदारें ते रेह्ड़ी-फड़ी थमां सम्यान लैने तक्कर सीमित नेईं ऐ। अज्ज भारत दुनिया दा बड्डा माल त्यार करने दा गढ़ बना करदा ऐ। केईं बड्डे ब्रांड इत्थै अपने उत्पादें गी त्यार करा करदे न। जेकर अस ओकड़े उत्पादें गी अपनाने आं, तां मेक इन इंडिया गी बढ़ावा थ्होंदा ऐ ते एह् बी लोकल लेई वोकल गै होना होंदा ऐ। ते हां, ऐसे उत्पादें गी खरीददे बेल्लै साढ़े देशै दी शान यूपीआई डिजिटल भुगतान प्रणाली कन्नै अदायगी करने दी गुजारिश करने आह्ले बनो। जीवन च आदत पाओ ते उस उत्पाद दे कन्नै जां उस कारीगर दे कन्नै सैल्फी नमो ऐप पर मेरे कन्नै सांझी करो, ते ओह् बी मेड इन इंडिया स्मार्टफोन कन्नै। में उं'दे चा किश पोस्ट गी सोशल मीडिया पर सांझी करगा, तां जे दूए लोकें गी बी वोकल फॉर लोकल दी प्रेरणा थ्होऐ। साथियो, जिसलै तुस भारत च बने दे, भारतियें आसेआ बनाए गेदे उत्पादें कन्नै अपनी देआली रोशन करगे, अपने परोआर दी हर निक्की-मुट्टी जरूरत लोकल कन्नै पूरी करगे, तां देआली दी जगमगाहट होर मती बधोग गै बधोग, पर ओकड़े कारीगरें दी जिंदगी च इक नमीं देआली औग, जीवन दी इक सवेर औग, उं'दा जीवन शानदार बनोग। भारत गी आत्मनिर्भर बनाओ, मेक इन इंडिया गै चुनदे जाओ, जेह्दे कन्नै तुं'दे कन्नो-कन्नी होरनें बी करोड़ें देशवासियें दी देआली शानदार बनै, जानदार बनै, रोशन बनै, दिलचस्प बनै। मेरे प्यारे देशवासियो, 31 अक्तूबर दा दिन असें सभनें लेई बड़ा खास होंदा ऐ। इस दिन साढ़े लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल हुंदी जन्म जयंती मनाने आं। अस भारतवासी उ'नेंगी केईं वजहें करी चेता करने आं ते पूरी श्रद्धा कन्नै नमन करने आं। सभनें शा बड्डी वजह ऐ देशै दियें 580 कोला मतियें रियासतें गी जोड़ने च उं'दी बेजोड़ भूमिका। अस जानने आं, हर ब'रै 31 अक्तूबर गी गुजरात च स्टैचू ऑफ यूनिटी पर एकता दिवस कन्नै जुड़े दा मुक्ख समारोह होंदा ऐ। इस बारी एह्दे अलावा दिल्ली च कर्तव्य पथ पर इक बड़ा गै खास कार्यक्रम आयोजित होआ करदा ऐ। तुसें गी चेता होग, में पिछले दिनें देशै दे हर ग्रां थमां, हर घरै थमां मिट्टी किट्ठी करने दी गुजारिश कीती ही। हर घरै थमां मिट्टी किट्ठी करने परैंत उसी कलश च रक्खेआ गेआ ते फ्ही अमृत कलश यात्रां कड्ढियां गेइयां। देशै दे कोने-कोने थमां किट्ठी कीती गेदी एह् मिट्टी, एह् हजारां अमृत कलश यात्रां हून दिल्ली पुज्जा करदियां न। इत्थें दिल्ली च उस मिट्टी गी इक बड्डे भारत कलश च पाया जाग ते इस्सै पवित्र मिट्टी कन्नै दिल्ली च अमृत वाटिका दा निर्माण होग। एह् देशै दी राजधानी दे दिलै च अमृत महोत्सव दी भव्य विरासत दे रूप च मजूद रौह्ग। 31 अक्तूबर गी गै मुल्ख भरै च पिछले 2.5 ब'रें थमां चलै करदे आजादी दे अमृत महोत्सव दा समापन होग। तुसें सभनें मिलियै इसी दुनिया च सभनें शा लम्मे समें तगर चलने आह्ले महोत्सव चा इक बनाई दित्ता। अपने सेनानियें दा सम्मान होऐ जां फ्ही हर घर तिरंगा, आजादी दे अमृत महोत्सव च लोकें अपने मकामी इतिहास गी इक नमीं पंछान दित्ती ऐ। इस दौरान सामुदायिक सेवा दी बी अद्भुत मिसाल दिक्खने गी मिली ऐ। साथियो, में अज्ज तुसें गी इक होर खुशखबरी सना करना, खास करियै मेरे नौजवान पुत्तरें धियें गी, जिंदे दिलें च देशै लेई किश करने दा जज्बा ऐ, सुखने न, संकल्प न। एह् खुशखबरी देशवासियें आस्तै ते है गै ऐ, मेरे नौजवान साथियो, तुंदे आस्तै खास ऐ। द'ऊं दिनें परैंत गै 31 अक्तूबर गी इक बड़े बड्डे राष्ट्रव्यापी संगठन दी नींह् रक्खी जा'रदी ऐ ते ओह् बी सरदार साह्ब हुंदी जन्म जयंती दे दिन। इस संगठन दा नांऽ ऐ मेरा युवा भारत, यानी MY Bharat. MY Bharat संगठन भारत दे युवाएं गी राष्ट्र निर्माण दे बक्ख-बक्ख आयोजनें च अपनी सक्रिय भूमिका नभाने दा मौका देग। एह् विकसित भारत दे निर्माण च भारत दी युवा शक्ति गी इकजुट करने दा इक अनोखा जतन ऐ। मेरा युवा भारत दी वैबसाइट MY Bharat बी शुरू होने आह्ली ऐ। में युवाएं गी गुजारिश करगा, बार-बार गुजारिश करगा जे तुस सब्भै मेरे देशै दे नौजवान, तुस सब्भै मेरे मुल्खै दे धी-पुत्तर mybharat.gov.in पर रजिस्टर करो ते बक्ख-बक्ख कार्यक्रम लेई साइन अप करो। 31 अक्तूबर गी साबका प्रधानमंत्री श्रीमती इंदिरा गांधी जी हुंदी पुण्यतिथि बी ऐ। में उ'नेंगी बी भावें भरोची श्रद्धांजलि अर्पित करना। मेरे परिवार दे सदस्यो, साढ़ा साहित्य, लिटरेचर, एक भारत श्रेष्ठ भारत दी भावना गी तगड़ा बनाने दे सभनें शा बेहतरीन माध्यमें चा इक ऐ। में एह्दे कन्नै तमिलनाडु दी गौरवशाली विरासत कन्नै जुड़े दे द'ऊं बड़े गै प्रेरणा देने आह्ले जतनें गी सांझा करना चाह्न्नां। मिगी तमिल दी मशहूर लखारी भैन शिव शंकरी जी हुंदे बारे च जानने दा मौका मिलेआ ऐ। उ'नें इक प्रोजैक्ट कीता ऐ, निट इंडिया थ्रू लिटरेचर। एह्दा मतलब ऐ साहित्य कन्नै देशै गी इक धागे च परोना ते जोड़ना। ओह् इस प्रोजैक्ट पर पिछले 16 ब'रें थमां कम्म करै करदियां न। इस प्रोजैक्ट दे राहें उ'नें 18 भारती भाशाएं च लिखे दे साहित्य दा अनुवाद कीता ऐ। उ'नें केईं बारी कन्याकुमारी थमां कश्मीर तकर ते इम्फाल थमां जैसलमेर तकर मुल्ख भरै च जातरां कीतियां, तां जे बक्ख-बक्ख राज्यें दे लखारियें ते कवियें दे इंटरव्यू करी सकन। शिव शंकरी जी होरें बक्ख-बक्ख थाह्रें पर अपनी जातरा कीती। ट्रैवल कमैंट्री दे कन्नै उ'नेंगी प्रकाशत कीता ऐ। एह् तमिल ते अंग्रेजी दौनें भाशाएं च ऐ। इस प्रोजैक्ट च चार बड्डे वाल्यूम न ते हर वाल्यूम भारत दे बक्ख-बक्ख हिस्से गी समर्पित ऐ। मिगी उं'दी इस संकल्प शक्ति पर गर्व ऐ। साथियो, कन्याकुमारी दे थिरु ए के पेरुमल जी हुंदा कम्म बी बड़ा प्रेरित करने आह्ला ऐ। उ'नें तमिलनाडु दी एह् जेह्ड़ी क्हानियां सनाने आह्ली परंपरा ऐ, उसगी संरक्षित करने दा सराह्नेजोग कम्म कीता ऐ। ओह् अपने इस मिशन च पिछले 40 ब'रें थमां जुटे दे न। एह्दे लेई ओह् तमिलनाडु दे बक्ख-बक्ख हिस्सें च जातरा करदे न ते लोक कला दियें शैलियें गी तुप्पियै उसी अपनी कताब दा हिस्सा बनांदे न। तुसें गी जानियै हैरानगी होग जे उ'नें अजें तक्कर ऐसी करीब 100 कताबां लिखी दित्ती दियां न। एह्दे अलावा पेरुमल जी हुंदा इक होर बी शौक ऐ, तमिलनाडु दी मंदर संस्कृति दे बारे च शोध करना उ'नेंगी बड़ा पसिंद ऐ। उ'नें चमड़े दियें कठपुतलियें पर बी बड़ा शोध कीता ऐ, जेह्दा लाह् उत्थूं दे मकामी लोक कलाकारें गी होआ करदा ऐ। शिव शंकरी जी ते ए के पेरुमल जी हुंदे जतन हर कुसै लेई इक मिसाल न। भारत गी अपनी संस्कृति गी सुरक्षित करने आह्ले ऐसे हर जतन उप्पर गर्व ऐ, जेह्ड़ा साढ़ी राश्ट्री एकता गी मजबूती देने दे कन्नै गै देशै दा नांऽ, देशै दा मान, सब किश बधाए। मेरे परोआर दे सदस्यो, औने आह्ली 15 नवंबर गी पूरा देश जनजातीय गौरव दिवस मनाग। एह् खास ध्याड़ा भगवान बिरसा मुंडा हुंदी जन्म जयंती कन्नै जुड़े दा ऐ। भगवान बिरसा मुंडा साढ़े सभनें दे दिलै च बसे दे न। सच्ची दलेरी केह् ऐ ते अपनी संकल्प शक्ति पर अडिग रौह्ना कुसी आखदे न, एह् अस उं'दे जीवन थमां सिक्खी सकने आं। उ'नें विदेशी शासन गी कदें स्वीकार नेईं कीता। उ'नें ऐसे समाज दी परिकल्पना कीती ही जित्थै बेन्यायी आस्तै कोई जगह नेईं ही। ओह् चांह्दे हे जे हर माह्नुऐ गी सम्मान ते बरोबरी दा जीवन मिलै। भगवान बिरसा मुंडा होरें कुदरत दे कन्नै सद्भाव कन्नै रौह्ना, इस पर बी म्हेशां जोर दित्ता। अज्ज बी अस दिक्खी सकने आं जे साढ़े आदिवासी भ्राऽ-भैन कुदरत दी दिक्खभाल ते ओह्दी सांभ-सम्हाल आस्तै हर चाल्ली कन्नै समर्पित न। असें सभनें लेई साढ़े आदिवासी भ्राऽ-भैनें दा एह् कम्म बड़ी बड्डी प्रेरणा ऐ। साथियो, कल यानी 30 अक्तूबर गी गोविंद गुरु जी हुंदी पुण्यतिथि बी ऐ। साढ़े गुजरात ते राजस्थान दे आदिवासी ते वंचित समुदायें दे जीवन च गोविंद गुरु जी हुंदा बड़ा खास म्हत्तव रेहा ऐ। गोविंद गुरु जी होरें गी बी में अपनी श्रद्धांजलि अर्पित करना। नवंबर म्हीने च अस मानगढ़ नरसंहार दी बरसी बी मनाने आं। में उस नरसंहार च शहीद मां भारती दी सभनें संतानें गी नमन करना। साथियो, भारतवर्ष च आदिवासी योद्धाएं दा समृद्ध इतिहास रेहा ऐ। इस्सै भारत भूमि पर महान तिलका मांझी होरें बेन्यायी खलाफ बिगुल बजाया हा। इस्सै धरता थमां सिद्धो कान्हू होरें बरोबरी दी आवाज ठुआई। असेंगी गर्व ऐ जे जेह्ड़े योद्धा टंट्या भील होरें साढ़ी धरतै पर जन्म लैता। अस शहीद वीर नारायण सिंह होरें गी पूरी श्रद्धा दे कन्नै चेता करने आं, जेह्ड़े कठन हालात च अपने लोकें दे कन्नै खड़ोते दे रेह्। वीर रामजी गोंड होन, वीर गुंडाधुर होन, भीमा नायक होन, उं'दी दलेरी अज्ज बी असेंगी प्रेरित करदी ऐ। अल्लूरी सीताराम राजू होरें आदिवासी भ्राएं-भैनें च जेह्ड़ी अलख जगाई, उसी मुल्ख अज्ज बी चेता करदा ऐ। पूर्वोत्तर च कियांग नोबांग ते रानी गाइदेनलियू जनेह् स्वतंत्रता सेनानियें थमां बी असेंगी बड़ी प्रेरणा मिलदी ऐ। आदिवासी समाज थमां गै देशै गी राजमोहिनी देवी ते रानी कमलापति जनेही वीरांगना मिलियां। मुल्ख इस समें आदिवासी समाज गी प्रेरणा देने आह्ली रानी दुर्गावती जी हुंदी 500मीं जयंती मना करदा ऐ। में मेद करना जे देशै दे मते कोला मते युवा अपने इलाके दी आदिवासी विभूतियें दे बारे च जानङन ते उं'दे थमां प्रेरणा लैङन। देश अपने आदिवासी समाज दा कृतज्ञ ऐ, जि'नें राष्ट्र दे स्वाभिमान ते तरक्की गी म्हेशां सभनें शा उप्पर रक्खेआ ऐ। मेरे प्यारे देशवासियो, ध्यारें दी इस रुत्तै च, इस बेल्लै मुल्ख च खेढें दा बी झंडा लैह्रा करदा ऐ। पिछले दिनें एशियाई खेढें दे बाद पैरा एशियाई खेढें च बी भारती खडारियें जबरदस्त कामयाबी हासल कीती ऐ। इ'नें खेढें च भारत ने 111 तगमे जित्तियै इक नमां इतिहास रची दित्ता ऐ। में पैरा एशियाई खेढें च हिस्सा लैने आह्ले सभनें खडारियें गी मती-मती बधाई दिन्ना। साथियो, में तुं'दा ध्यान Special Olympics World Summer Games आह्ली बक्खी बी लेई जाना चाह्न्नां। एह्दा आयोजन बर्लिन च होआ हा। एह् प्रतियोगिता साढ़े बौद्धिक दिव्यांगता आह्ले खडारियें दी अद्भुत समर्थ गी सामनै आंह्दी ऐ। इस प्रतियोगिता च भारती दल ने 75 सुन्ने दे तगमे सनें 200 तगमे जित्ते। रोलर स्केटिंग होऐ, बीच वालीबाल होऐ, फुटबाल होऐ जां लॉन टेनिस, भारती खडारियें तगमे दी झड़ी लाई दित्ती। तगमे जित्तने आह्ले इ'नें खडारियें दी जीवन यात्रा बड़ी प्रेरणा देने आह्ली रेही ऐ। हरियाणा दे रणवीर सैनी होरें गोल्फ च सुन्ने दा तगमा जित्तेआ ऐ। बचपन थमां गै ऑटिज्म दी मार झल्लै करदे रणवीर आस्तै कोई बी चुनौती गोल्फ गी लेइयै उं'दे जनून गी घट्ट नेईं करी सकी। उं'दी माता होर ते इत्थै तगर गलांदियां न जे परोआरै च अज्ज सब्भै गोल्फर बनी गेदे न। पुडुचेरी दे 16 ब'रें दे टी विशाल होरें चार तगमे जित्ते। गोवा दी सिया सरोद होरें भार तुलकने च दो सुन्ने दे तगमे सनें चार तगमे अपने नांऽ कीते। 9 ब'रें दी उमरी च अपनी मां गी मुहाई देने दे बाद बी उ'नें अपने आपै गी नराश नेईं होन दित्ता। छत्तीसगढ़ दे दुर्ग दे रौह्ने आह्ले अनुराग प्रसाद होरें भार तुलकने च त्रै सुन्ने दे ते इक चांदी दा तगमा जित्तेआ। नेही गै प्रेरणा देने आह्ली क्हानी झारखंड दे इंदु प्रकाश हुंदी ऐ, जि'नें साइकलिंग च द'ऊं तगमे जित्ते न। बड़े गै सधारण परोआर थमां औने दे बावजूद इंदु होरें गरीबी गी कदें बी अपनी कामयाबी दे सामनै रुकावट नेईं बनन दित्ता। मिगी विश्वास ऐ जे इ'नें खेढें च भारती खडारियें दी कामयाबी बौद्धिक दिव्यांगताएं दा मकाबला करा करदे होरनें बच्चें ते परोआरें गी बी प्रेरित करग। मेरी तुसें सभनें थमां बी विनती ऐ, तुं'दे ग्रां च, तुं'दे ग्रां दे आंढ-गुआंढ च नेह् बच्चे जि'नें इस खेढ-कूद च हिस्सा लैता ऐ जां जेतू बने न, तुस परोआर सनें उं'दे कोल जाओ, उ'नेंगी बधाई देओ ते किश पल उ'नें बच्चें दे कन्नै बिताओ। तुसेंगी इक नमां गै अनुभव होग। परमात्मा ने उं'दे अंदर इक ऐसी शक्ति भरी दी ऐ, तुसेंगी बी ओह्दे दर्शन दा मौका थ्होग। पक्क गै जाएओ। मेरे परोआर दे सदस्यो, तुसें सभनें गुजरात दे तीर्थ क्षेत्र अंबाजी मंदर दे बारे च ते पक्क गै सुने दा होग। एह् इक म्हत्तवपूर्ण शक्तिपीठ ऐ, जित्थै देश-विदेश थमां भारी गिनतरी च शरधालु मां अंबे दे दर्शन लेई पुजदे न। इत्थै गब्बर पर्वत दे रस्ते च तुसेंगी बक्ख-बक्ख चाल्ली दी योग मुद्राएं ते आसनें दियां प्रतिमां नजरी औङन। क्या तुस जानदे ओ जे इ'नें प्रतिमाएं दी खास केह्ड़ी गल्ल ऐ? दरअसल, एह् कबाड़ कन्नै बनी दियां मूर्तियां न। इक चाल्ली कन्नै कबाड़ कन्नै बनी दियां ते जेह्ड़ी बड़ी अद्भुत न। यानी एह् प्रतिमा इस्तेमाल होई चुकी दी, कबाड़ च सुट्टी दित्ती गेदी परानी चीजें कन्नै बनाइयां गेदियां न। अंबाजी शक्तिपीठ पर देवी मां हुंदे दर्शन दे कन्नै-कन्नै एह् प्रतिमा बी शरधालुएं लेई आकर्शण दा केंद्र बनी गेदियां न। इस जतन दी कामयाबी गी दिक्खियै मेरे मनै च इक सुझाऽ बी आवै करदा ऐ। साढ़े देशै च बड़े सारे ऐसे लोक न जेह्ड़े बेकार होई गेदी चीजें कन्नै इस चाल्ली दियां कलाकृतियां बनाई सकदे न। तां मेरी गुजरात सरकार गी गुजारिश ऐ जे ओह् इक प्रतियोगिता शुरू करै ते नेह् लोकें गी साद्दा देऐ। एह् जतन गब्बर पर्वत दा आकर्शण बधाने दे कन्नै गै पूरे देशै च वेस्ट टू वैल्थ अभियान लेई लोकें गी प्रेरित करग। साथियो, जिसलै बी स्वच्छ भारत ते वेस्ट टू वैल्थ दी गल्ल औंदी ऐ, तां असेंगी देशै दे कोने-कोने थमां अनगिनत मिसालां दिक्खने गी थ्होंदियां न। असम दे कामरूप मैट्रोपालिटन जिले च अक्षर फोरम इस नांऽ दा इक स्कूल बच्चें च सतत विकास दी भावना भरने दा, संस्कार दा इक लगातार कम्म करा करदा ऐ। इत्थै पढ़ने आह्ले विद्यार्थी हर हफ्ते प्लास्टिक कचरा जमा करदे न, जेह्दा इस्तेमाल पर्यावरण दे अनुकूल इट्टां ते चाबी दी चेन जनेहा सम्यान बनाने च होंदा ऐ। इत्थै विद्यार्थियें गी रीसाइक्लिंग ते प्लास्टिक कचरे थमां उत्पाद बनाना बी सखाया जंदा ऐ। लौह्की उमरी च गै पर्यावरण दे प्रति एह् जागरूकता इ'नें बच्चें गी देसै दा इक कर्तव्यनिष्ठ नागरिक बनाने च बड़ी मदाद करग। मेरे परोआर दे सदस्यो, अज्ज जीवन दा कोई ऐसा खेतर नेईं जित्थै असेंगी नारी शक्ति दी समर्थ दिक्खने गी नेईं लब्भा करदी होऐ। इस दौर च जिसलै हर बक्खी उं'दी उपलब्धियें गी सराहेआ जा करदा ऐ, तां असें भक्ति दी शक्ति गी दस्सने आह्ली इक ऐसी महिला संत गी बी चेता रक्खना ऐ, जेह्दा नांऽ इतिहास दे सनैह्रे सफे च दर्ज ऐ। देश इस ब'रै महान संत मीराबाई हुंदी 505मीं जन्म जयंती मना करदा ऐ। ओह् मुल्ख भरै दे लोकें लेई केईं वजह करी इक प्रेरणा शक्ति रेहियां न। जेकर कुसै दी संगीत च दिलचस्पी होऐ, तां ओह् संगीत दे प्रति समर्पण दी बड्डी मिसाल गै न। जेकर कोई कविताएं दा प्रेमी होऐ, तां भक्ति रस च डुब्बे दे मीराबाई हुंदे भजन उसी बक्खरा गै नंद दिंदे न। जेकर कोई दैवीय शक्ति च विश्वास रखदा होऐ, तां मीराबाई हुंदा श्री कृष्ण च लीन होई जाना ओह्दे आस्तै इक बड्डी प्रेरणा बनी सकदा ऐ। मीराबाई संत रविदास होरें गी अपना गुरु मनदियां हियां। ओह् आखदियां बी हियां, "गुरु मिलेआ रैदास, दीनी ज्ञान की गुटकी।" देशै दियें माताएं, भैनें ते धियें लेई मीराबाई अज्ज बी प्रेरणा पुंज न। उस कालखंड च बी उ'नें अपने अंदरै दी आवाज गी गै सुनेआ ते रूढ़ीवादी धारणाएं खलाफ खड़ी होइयां। इक संत दे रूप च बी ओह् असें सभनें गी प्रेरित करदियां न। ओह् भारती समाज ते संस्कृति गी तदूं सशक्त करने लेई अग्गें आइयां जिसलै मुल्ख केईं चाल्ली दे हमले झल्ला करदा हा। सरलता ते सादगी च किन्नी शक्ति होंदी ऐ, एह् असेंगी मीराबाई हुंदे जीवन काल थमां पता लगदा ऐ। में संत मीराबाई होरें गी नमन करना। मेरे प्यारे परोआर दे सदस्यो, इस बारी मन की बात च इन्ना गै। तुं'दे सभनें कन्नै होने आह्ला हर संवाद मिगी नमीं ऊर्जा कन्नै भरी दिंदा ऐ। तुं'दे संदेशें च मेद ते सकारात्मकता कन्नै जुड़ी दियां सैकड़ां गाथां मेरे तगर पुजदियां रौंह्दियां न। मेरी फ्ही तुसें गी विनती ऐ, आत्मनिर्भर भारत अभियान पर बल देओ, मकामी उत्पाद खरीदो, लोकल लेई वोकल बनो। जि'यां तुस अपने घरें गी साफ सुथरा रखदे ओ, उ'आं गै अपने म्हल्ले ते शैह्रै गी साफ रक्खो। ते तुसें गी पता ऐ, 31 अक्तूबर सरदार साह्ब हुंदी जयंती देश एकता दे दिवस दे रूप च मनांदा ऐ। देशै दियें नेकां थाह्रें पर रन फार यूनिटी दे कार्यक्रम होंदे न। तुस बी 31 अक्तूबर गी रन फार यूनिटी दे कार्यक्रमें गी आयोजित करो। बड़ी बड्डी मात्रा च तुस बी जुड़ो। एकता दे संकल्प गी मजबूत करो। इक बारी फ्ही में औने आह्ले ध्यारें लेई मतियां-मतियां शुभकामनां दिन्ना। तुस सब्भै परोआर समेत खुशियां मनाओ, सेह्तमंद र'वो, नंद च र'वो, इ'यै मेरी कामना ऐ। ते हां, देआली दे समें कुतै ऐसी गलती निं होई जा जे कुतै अग्ग दी कोई घटना होई जा, कुसै दे जीवन गी खतरा होई जा, तां तुस पक्क गै संभलो। अपने आपै गी बी सांभो ते पूरे इलाके गी बी सांभो। मतियां-मतियां शुभकामनां, मता-मता धन्नवाद।